चंदन तेरी चुटकी भली यारो, क्या बबुल तेरी छाँव, साजन तेरी झोपड़ी भली यारो, हाँ? क्या दुर्जन तेरा गाव रे। वा, वा। सुंदर असो कार्यक्रम चालू छ विचार। वा। पण नानकीस वात केजाव। काई? मग पुना जारो। कत? पुना ना। पुना ना। गाडी धाबा कन हुक कर दिनो। हा। धाबा कन हुक कर दिनो। चलो वो टेबले बेसगो। वा। माटी आयो। आयो। वोईन पेन मेल दिनो। हा। अब ढाबा र। हा। मन कळोच कोनी हॉटेल छ कर। हा। म पूछो। हा। गरम काय है? गरम। बरसात चाल रही उची। हा। गरम काय आहे? गरम काय म्हणे? भजे। हा। त्याच्यापेक्षा गरम। हा, आलूगोंडे आहे म्हणे। त्याच्यापेक्षा गरम। समोसे आहे म्हणे। अबे त्याच्यापेक्षा गरम। मूगवडा आहे म्हणे। काय येड्या, त्याच्यापेक्षा गरम। तेल आहे म्हणे मग कढाईतलं। त्याच्यापेक्षा गरम। भेबरो आहे म्हणे, खातं काय म्हणे भेबरो? आज म्हणे बीडी जाऊ दे। बीडी फुकिया तसं रोज। बीडी फुकिया कोनी। तर ती फेरी बदला। हा। कार्यक्रम कोनी जमरे? जमरे कोनी भिया। का जमरे कोनी? ये हनुमानाचा मुंडो हगो कसं केरोची नाही। कोनी? हा। दुसरं एक करायचं कोण कोनी? ये गया आजादी डोसे दी रे बना। हाँ भाई, बहुत बढ़िया। वाह, वाह। एक अजब दिटो छेटी ती रे मनक्या। मर्दा चाला वाटेती। हमारा वकील महाराज भजन बोलो। हा। 10 घुंगरावर झुमको बाईये, एक गळगे नऊ रेगे बाईये। हा वा। नऊ गड्याचा मेळ। हा। म्हणून तुम्हा दहावाचा खेळ। खेळ। नऊ होते 10 झाले। वा। 11व्याच्या घरी गेले। गेले। भाऊ, हो। 11 हिंडे रानोरानी, त्याला आणलं धरुनी। हा। त्याला केलंय साथीदार। वा। 10 होते 11 झाले। हा। 12व्याच्या घरी गेले। गेले। 12व्याच्या घरी गेले। 12व्याच्या घरी गेले। आणि तिथं पुरणपोळी खाल्ली, रस खाल्ला। पुरणपोळी कोनी? हा। किंवा की बोलीची तू। हा, घरी गेले खरं गेले। लार लार बाईन कनाई मनक्या रांग चालणो। हा, लार लार। भले भले 1500 रुपया पगार दे रोगी। काय होतो एकनाथ शिंदे पगार येते? सांगलाजी महाराज, हा। का? 1500 रुपया पगार चालू सामने। 1500 रुपया सरकारी बिल पण येईल दवाखान्यावर। बावरे मावडा आवडा कडे आवडा आवडा गाजर करत गेले। एक बाई कोण निघाले झाली। डबल जी आला शिंदे काय आमचा 3 वर्ष। डबल जर 3-3 हजार होतो रिटर्न मागवतो। कसे दिया हम? कसे दिया? गेले, खाल्ले, पिल्ले, वेगळे मोकळे। देखणी तू। हा। बाबा, हो। करण विषय चालू रे मारो। हा। 12व्याच्या घरी गेले। 12व्याच्या घरी गेले। वा। बाबा, हो। त्याला आणलं बांधूनी। बांधूनी। 11 होते 12 झाले। वा। 11 होते 12 झाले। लावा 13व्याचा मेळ। मेळ। लावा 13व्याचा मेळ। डाव रंगात रंगून गेला। वा। शंकरदासाने पाहिला। वा। डाव रंगात रंगून। हा। 11 लोक मेळ लगावू लागत विशाल। वा। हा? 10 घुंगरा वेगे। वेगे। पण तसे अंग तीन रेगे। आजी। आजी वेगे। हा। संत ऊत को। काही। बरका बरका। हा। एकल्याचा नसे खेळ म्हणून जमविला मेळ। वा। नामदेव महाराज। हा। बाटी खराय भगवान। हा बनी। प्रत्यक्ष बाटी खराय। खरायो। पण भगवान नामदेव कचो केनाको। वा। कतरी रिसाई वे ना मान। घणो रिसाई वे। कचो ठीक राहलो। हा। जरा मुक्ताबाई थापटीवर मातेन लागी। लागी। आदोरी संत मेळे महानुभावेरी तापटी ताळेम। ताळेम। कारण संत को माझे म्हणून मी पाहिले डोळा. वा। झाले गुरुपुत्र. हा। हे काय आजाबादी डोसे. वात करू खरा बळकट। वा। दावे वाटकी माहेराची। हा। ज्योतीला ज्योत मिळावा अरूपाची। हा। ज्योतीला ज्योत मिळावा। हा। अरूपाची। वा। भक्ती करे येतो संत तो। हा। मन मुंडा मग ब्रह्म धुंडा। वा। मन मुंडले नाही तर सद्गुरू करे। हा, छेनी। मन कसो छ केजाव भिया? कसो? मन कसो छ? कसो? केजाव? हा। टांडेर सरपंच। हा। पटल्यार कुंडीर वाया। वाया। पटल्यार कुंडीर वाया। खाली मंडप नाक मेले 3.5 लाखेरो। वा। कतरा लाखेरो? 3.5 लाखेरो। अहो, मंडपेम काही कमी छे विषयात? हा, काहीच कमी छेनी। सरपंच डोकरीन केव या। हो। पटल्यार कुंडी बाक्षीदा फेक्या कला, म अर्जंट मीटिंग जारो, व्हिडिओ बलाय। हा। डोकरी तीन बार बचाले मीटिंग, वायाम चलेगी। चलेगी मंडपेम। पण विचार। हा। 1 किलोमीटर मंडप लांबो। हा। 1 किलोमीटर मंडप लांबो। मोर पाणी नाकरो, काही नाचरे, काही चालरो, डोकरी देखतू देखतू छिचार से गमा नाकी। हा। आणि अक्षीदा हातेन देना के मंगलाष्टक योग अक्षीदा हानूच पडो। हा। डोकरी फेक दे अक्षीदा कर। घर। फेक दे दी। हा नी। छोरा पुतो या। हो। गीती काय नाही आपलं। हा, गीती बेटा। लेणो छेनी कला, देणो छेनी, काही लेणो छेनी कला। हा, हा। पाच छोरा रे डोकरी। हा। कतरा छोरा? पाच छोरा। पाच छोरा। हा नी। बेटा। हो। तमेन पाचीन जन्म दिनी चु कला। हा। पाचीन दूध पराई चु कला। पराई चु। 9 महिना 9 दन पेटे वगाई चु। वगाई चु। ईद मांडवा नाको। हा। आणि वेतडू धुंडो। धुंडो। और वेतडू मरेन वेरे ते 15 वरस। केर वेतडू? मारो। धनेन शिकवणी। तार वेतडू। हा, मग धनी करायचं नाही आपण। आपण लगे? हा, 5 मिनिटं। ऊ डोकरा बेटोर बाजू। ए, ऊ डोकरा छे रे। हा। ओ माहिती तिकडं वसे कपडा पेरणार होतो। बचेर करू होतो। तारो कोणसो हात्या पर? हा। हा। पचा पाची भाई निकले रात विशाल। हा। वेतडू धुंडे कोण जा? ऊ काय नवलेर रे काय कुवार? कोणी? डोकरी रो। हा। रातवाळा वेतडू धुंडे हो। हा। कना? रातवाळा। एक कोठडे कुत्रा भुको। भुको। आणि जना ऊ डोकरा सुतो तो। हा। फटकावाळे सरीको। हा। अरे चोर हाका म्हणे, नाही म्हणे, आम्ही नवरदेव पहा लागलो। हा। ये तांडरी मरगी जेन 20 वर्ष वेगे ते। 20 वर्ष वेगे। ये डोकरा तांडरी मरगी जेन। ये डोकरा कोण आहे बापू? हा। तू आगा घालून गेले मग। वो डोकरा। वो डोकरा। हा। आता कसं केरो डोकरा तू? कोणी? आता वीज कडक म्हणून पाणी आव एकलाच। कोणी आता काहीच कोणी महाराज। आता कसं म्हटलं? त्याच अशी जागेच के पण। काही टेन्शन मतलब धातो आठ राहते। काही धातो आहे नाही। गंज करो काय? ले नाही आपण कोई। एक लागो बच्चे को। बाल बच्चा ती छूटे। ते छूटे, या से भाटा लेकर तो लागे। नाते पण क्या कना भाटा मार दिए। हा, काहीच घेतोय। तू वजाळे उचलो बाते। तू वजाळे म्हणे अंधारे मेरोची ओळी। पहिलेच काळो तो काळो राहिली, वजाळे म्हणे। कपडाही काळो पेरून लिहायची। तू पण काळो मत घेतो। का? तुला काय झालं? घरी जाऊ इथून। ते विचार। हो। वेतडून लिहाय घर। लिहाय। हळदी लगा दिने। हा। ऊज मंडप नाके। नाके। ओत वाया लगाय। लगाय। आणि वाया लगाय बाद वेतडू को। काही? डोकरी। काही को? चाल कला। घर। काही किया डोकरी? डोकरी किंवा चाल नणदोई घर। हा। चाल नणदोई घर। डोकरी वर सार थोडी धनी किती देऊ? हे सर किती बचू? झाले बरोबर, बराबर। वो जुने वायर। जुने वायर रे सामने आओ। बंजारा समाज संस्कृती। संस्कृती रा। तू गीत जर बोली नी, वा, तो आज बी वो डोकरा मुंडेम पाणी आवस। आखीम आसू आवस। आसू तो आवच आवच। पण मुंडेम बी पाणी आवस। मुंडेम पाणी आवस। का आवस? गरमी फुटस। वो गीत आप छेनी। छेनी, छेनी। हा? हा, हा। वदे पायलेरी गुमाए दे गागारेरी मारोणी बाजो। थांब रे ढोलकी। ही गीत तो तारेडी लगत दिली काय? सगळ्यां कना आवच। हमें? हा? हमारे वेळेस येत तेच कोणी। याडी बेटी माळामा बाबू बेटो जुळारेमा गुगावरा साजायगो मारोरी जीवारा। हमारे वेळेस हे कोणी येते? ए बापू रे, ए बाई, मासा गाडीन जागा रे देस। हे? ही वाया कोणी विचार? हमार सार वाया किती के सारू डोकरी? ही करो तो। कुणी बुडी तारो मन मोती आरो रे। बदला गमान रे। कुणी बुडी तारो मन मोती आरो रे। बदला गमान रे। ए लागे मनेर लार। मत लागे मनेर लार। वा। 10 इंद्रियन फसावाळो एकलो टांडरो छ। एकलो छ। 10 इंद्रियन फसावाळो एकलो टांडरो छ। एकलो टांडरो छ। वा। कारण? हो। संत को, माझे मरण मी पाहिले, जाणे गुरुपुत्र विरळा। वा। जो मनक्या मरतानी जीवतो मेलो विय। हा। ई भजन फक्त डोकरा सारू बोलू छू, मावरे 14 वरस गोतो कस। ई वात पूछवाळो छा भजन जाय बाद में। वो डोकरा। हा। मावळेन जे गोतू। हा। मनक्या मरतानी जीवतो मेलो विय। वा। वन ज्ञान कळस। हा। संत कर, मी कोनी, म कोनी केरो। हा, हा। माझे मरण मी पाहिले डोळा, जाणे गुरुपुत्र विरळा। वा। तुकोबाराया रे हरी गवाई। एक अजब दिटो छेटी तेरे मनक्या मरद चाला वाटे की। तो थाम कर कोनी क्या? मगर हमारो हुकरोच के वो। अतरा जर मोती तम चमकते रे ते। हा। तो निंदेम दचकते ते। निंदेम। याडी सोबत रातेनी सपनो आय। हा। पॅन्टेम मुत दिनो इथून। बारक्या छोरावर बदल सुद्धा मुत दिनो। अरे। बारक्या छोराला जोर कर। पर मैं ढोलकी वाला सपने मा आय। हा। रे मैं ती कवाड लगान धासगो कत बार। अरे। म तो आवडा कोडार भला बाबा गेलो। तू गोरमाटी कळते का? खरं काय? बरोबर का? खूपच छोरा शांत छे। मार दिनी मुंडेला तरी काय की। गलती झाली तुझी। या कोरोनात हुडकून घ्यायचं होतं तुया। आता मेळ नाही तुला। आता मेळ नाही, सुद्या सुद्या गेल्या, खैऱ्या बांगड्या राहिल्या। आता इंदोरीकर वाल्या सोबत फिर तू। त्यावेळेस तुला मेळ लागल तर लागल। तिथे नाही लागत, मग मेळ लावतो मी। उसाला जाऊ दे एकदा। तिकडे लागला लागला मी आता। बाबा। तिकडे लागला एखादी। वेगो, वेगो कर। हा। कारण? हो। संत तुकाराम महाराज को विचार। काही? तुका म्हणे जित्ताजी मेलो, चौघ्याच्या खांदी गेलो। वा। चौघा गाडून घराकडे आलो। हा। वर्षे भक्ती रे बा। हा, छे। हा, जे लोक चार लोकून मार मेले छ। मारे भिया। गाड मेले छ। हा। वन ज्ञान कळस। कळच रा। वन ज्ञान? कळच रा। हा, येताने ओरिजिनल ज्ञानी छ लोक। ज्ञानी छ, ज्ञानी छ। पूरे लोकून ज्ञान कळस। वा। पूरे लोकून ज्ञान कळच। आणि शेती ज्यादा ज्ञान पेडगामे मळस। हा। ई मन मालम छ। हा नी। शेती ज्यादा ज्ञान। हा, पेडगामे मळस। पेडगामे मळस। हा। आज कर्मचारी बकम छ विशाल। कर्मचारी ज्यादा घणे छ आता। छ। हा। कांडो भारी पिसावाळो ई। लिस्ट घणी मोठी मोठी यारी छे। पिसा पिसा मत कर तू। कर्मचारी वाला। पिसा पिसा का करी, पिसा में का लिहायचं आता? कधी ती? मुकेश अंबानी घर होतो। कशेन? नीता अंबानी बनाई म्हणा। ओर कोणी? कशे सारू? ओर कुंडार वाया। काई चोर कुंडार? नीता अंबानी भलो ध्यान चोतो, कुंडार काई? मार वहिनी नाम ध्यान आहे, कुंडार किती करू ध्यान? तो केर वाया गोतो। हा? केर वाया गोतो। वो कुंडार वाया गोतो ढेर। हा। वो पत्रिका कमाई दिया मार कने। ठीक छे, चलेगो, चलेगो, पचन। हा, पण मन करा नानक्या तुम्हाला सर्व आयर काय लाई शिकला। पण काय कियू? नानक्या। मग वराडी धनी लागेल काय तू? हे, वडाई लागेल मारू। 440 करोड हारले कोणी विचार मग। बापरे। 400 40 करोड। आयर कर दिनो। मारा झिरो कतरा लागे 440 करोड रे। बरोबर। लाती झिरो तर। आणि आयर केलेर बाद। हा। वोत मुकाम रे गो मारो। रातभर। परभाती संडासेन जार विशाल। हा। ओर घर सोनेर संडास। मुकेश अंबानी घर। काय जाऊ, कत जाऊ मग? तू कोंबड्या जावं म्हण क्या? अभी संडास उभी छा मार कर। हा। 12,000 आहे। 12,000 आहे। ये दरवाजो येसन खागे हा। हा। दरवाजो छे नी हो। हा, 50। मारा पाणी रेला नाही काय? हा। दरवाजो दिटो मा। हा। साडी बांध मेले, तीन इंच मेले मेले। हा। माई कोण झोळ मिळत छे। 12,000 संडास। हा। अतरा लोक लखपती छे विशाल जगे। खरे छ। हा? हा बनी। अतरा लोक लखपती छ। लखपती छ। वा। बाबा, हो। सिटीम खावचं घरे महागच। महागच। सिटीम खावचं घरे महागच। कारण तुकाराम महाराज को काही? जिताजी मेलो, चौघ्याच्या खांदी गेलो। वा। चौघा गाडून घराकड आलो। अतरा लोक ज्ञानी छ। हा वा। आपणेन एक मरेनी तो चार कना मारिया। हा। संत तुकारी सण गावई। वो माई 20 रुपया। हा। वो काय के लाग जाऊन गणपती वाळ और अर्थ करता। बेन। हा। 20 रुपया वे, 30 होतो तो चिल्लर करा नाही तू। पताम कमी पड रे तो। हा, माणूस मेल्यावर जिवंत करू। बराबर। दुसरी फेरी करू की एक फेरी? हा, दुसरी फेरी का? हा? हा, हा। तम एंड्री पिन मरन जीवतो वेनी भेना? तम के एंड्री पिन मरन जीवतो करत। उशा भाने तो पारी छोरी तुम जीवतो। ई जे म मरण केरो छु। वा। ये चार मनक्या कुणस मारेरो? कुणस? ये केदम तमेन। हा। श्रवण, मनन, निदिध्यासन आणि साक्षात्कार। वा। श्रवण, मनन, निदिध्यासन आणि, हा, ये चार लोक। मारे से भक्ती वेनी। गुरु परिचिती, आत्मपरिचिती आणि शास्त्र परिचिती। लोक ज्ञानी छ। हा। आचारी सेच काम करेनी, हा, हा। सेच आगे प्लान देवण लागत छ। हा। तारीख लन ठेरू। लच। सारी घेरेन रबाव। रबाव। कारण बारीक चिरीक जर वात के, हा, तुम रात चल जावच। हा। टाइम कम झाले। हा रे। हा? तोर कुणसो था? निरा बायलर खायची, बकरा डेअरी मारू। निरा बायलर खाऊ, जत्राची गडबड करू। जागेवर पक, पक, पक। हमारा बापू। पण ते धिंगाणा जास्त करत। देखो। हा। ढोडुया बला गामेन मना। वा। 12 मिना दिवस एक येते तो कोनी जना। वा। एक दंबा तू फोन लागे झेंदू तीजन भजन सुदो वचन भेन है। दोई माईती एक बलाय रे मासरी कळे क्या तोरा। हा। कोणा ठाडो कोनी रे देतो भेन। कोणा ठाडो कोनी रे देतो। सर्दीर गोळी ती सर्दी जायनी भेना। येंदून टायफॉइड वे मेलो छ, लोई चेकअप करू लागाय जना। वा, वा। बीमारी फक्त निकळल झुमक्या वाळे, पेरगामे वाळे जना। वा। सोबती जावतो तो दोई माईती एकांदी। वा भाई वा। ये बिचारे गरुड गावडीन काही वटाऊ जना। हा। तमार बीमारी ढेर कररी जना दोई वो ना। वा, वा। ईद मागणी सा सेवाला। अरे संतरी हेड बेसन सामळ रे जो। वा। हैदराबाद राग विकाराबाद को तो मदस्तार की ना। वा भाई। वो तलगाळ मलकेन चारी वडी ती नाचच लोक हात पकडन भेडा। वा, वा। पण नाचेवाळे पाणी तो काही, हा, पिसा तो काही, हा, टांडेम रे देनी जना। वा भाई। लोकून सार रात नचाडन आयचूर नटकरन घरे ना। वा, वा। दुसरी फेरी माता गावनी तर हम। जय हिंद, जय भारत देश।